नहर वाले पल पे बुला के तेरा बमाए के रह गया। या लेटन वाईफाई की सहूलत मौजूद है। अखबार अंदर मौजूद है। उनके अलावा पेस्ट पुष्ट भी पियो है। टिशू भी पिया आहिनि। हथनि जे लाइ उहो बि पियो आहे जेको हणिबो आहे। हलिया अचो लेटन बाथरूम खाली आहे? हाँ खाली आहे। हेॾे बीह वदन कर चंपल ला चल हल 90 किलो चल बाबा जल्दी आ। लेटन धना पैसा हेॾे वजन कर। चप्पल लाया नहीं? हाँ चंपल ला 75 किलो 50 रुपये दे। 5 किलो वजन घटाया मां जो अंदर वाईफाई भी लगल है। अखबार पई है। शैम्पू पियो आहे। हल बाबा हल लेटन हले आजो हाँ लेटन खाली आ। हाँ हेॾे वजन कर हल बिना 150 किलो हल बाबा लेटन जल्दी निकिर जाए। अंदर वाईफाई जो कोड लगल थी मथा कलाक वेही रहे। फिल्म डाउनलोड न कीजिए। चल भाई लेटन वाईफाई की सहूलत मौजूद है। अंदर अखबार भी पई है। शेविंग जो सामान भी पियो आहे। हलिया अचो लेटन हा भाउ हल्को थी आए तो चढ़ भैया 90 रुपये दे। 5 किलो वजन घटाया मां जो अगू 80 किलो हो हाँ जो 75 किलो थी वो। हले भाई जान छॾाए 90 रुपये दे। 90 रुपये ना 50 रुपये बाक़ी घरों निकिरो जो था पेम्पर पाए निकिर तो कर हल लेटन वीआईपी लेटन मतलब वाईफाई की सहूलत मौजूद है। अंदर एसी लगल है। वन एक बाथरूम में आ जाओ। हले आजो लेटन हेॾे बाबा वजन करा हेॾे वजन करा 60 किलो हल बाबा चल बाबा लेटन वाला आ गया भाई। लेटन वाला आ गया भाई। राजू आ गया मोला का कसम है। वीआईपी लेटन है हमारा बाथरूम है। अंदर वाईफाई भी लगा हुआ है। अखबार भी पड़ा है। हर किस्म का अखबार सिंधी उर्दू अंग्रेजी अखबार भी है। हेॾे बाबा वजन करा 70 किलो 10 किलो लाए हैं। हाँ तू वाईफाई चए पे अंदर तो कुछ भी न थोले साजी वाईफाई नहीं थी अंदर। वाईफाई हले तो बाबा वाईफाई हले तो जो सिंगल इन साजन वाईफाई हले तो सेट तकियल आ तुझो पाण वांगुरु तू भी तकियल तुझो सेट भी तकियल। अच्छा पैसा घणा थे बुधाए 100 रुपये दे बस छोड़ो बस 100 रुपये दे। सफाई भी सिर्फ का लगी पई है। गंजू करे अचण वारा भी तव्हां आयो नी को मुंहिंजो पीउ ईंदो आहे गंजू करण वठ हल अहिड़ा आहे त घरों निकिरो ई न। लेटन वाईफाई वारी लेटन हलिया अचो बेहतरीन लेटन मशहूर लेटन बाबा हे पप्पू परदेसिया जी मशहूर लेटन आहे। हलिया अचो हाँ हलिया बाबा हलिया वजन कर चंपल सिधो तो चढ़े। हलो भेणा जा बच्चा एॾो खाईंदो आहे छा एॾो छो खाईंदो आहे। हल वन त वही न वञे हल हा घणो हेॾे चढ़ वजन कर 15 किलो घटाया है मुबारक जी। अंदर धप लगी पई किना बनाना सब धप लगी पई है तो अंदर वहे तो हुई जेका पाण अंदर वहे तो सफाई भी कयूं अचे न। वो छाजे ला पैसा तो वठे पैसा छाले ला तू छाजे ला वहे बादशाह मानू घणा त्या पैसा बादशाह जा धरती ते वेठो जा पैसा घणा वठदी 150 रुपये दे 150 रुपये छाजो ॾियाई छाजो 150 अच्छा मानू 10 रुपया वठदे ना 1.5 किलो वजन अंदर घटाया वाईफाई लगी पई है। एसी लगो पियो आहे। हर शइ लगी पई आहे। एसी वत बुधाए काथे धप लगी पिया मुल्क में बादशाह अरे पखे ते सुम्हण वारा अंदर एसी में सुकून सां हल्को थी आई ना है अंदर वई त साथ मुझे किरे त साथ मुझे अंदर सेंट हइया मां अदाने वठे 10 रुपया थी हल अरे 10 रुपया छाजे लाइ ॾिने चरियो छा हलो हल खामा खा वेठो खेत कयूं
छाजो के तो कयूं वेठो आहे जेडी महिल इहो आए जेको पेट में वकड़ा पिया पवनी चंपल हथ न पवे चई 150 रुपयो 150 रुपयो घुरे पुलिस ॿधाया के आए अंदर मागे बकाया पैसा दे यार पैसा हल अरे बकाया पैसा दे असां गरीबन जो हक न खाईंदो कर हक वरी तू जो किए थियो सफाई करेगा धप्पल पे मुल्क एड़ी बदवा ॾींदो मैं घर ताईं बुकींदो वेंदे चवां तो हल हल बाबा हल जान छॾ हेड़ा ॿ ग्राहक ॿिया आया त बस पोइ जेका हाणे मां लेटरिन साफ़ करे अचां कुल किन करे हलिया विया कढी अची हिते पाण खे हल्को था करनि पैसा घुरनि त चवनि था 10 रुपया वठ ॼण हिते पिणनि जो लेटरिन आहे